अरे तुलसी के पानी अमृत पानी, पी लेवा संगवारी हो। तुलसी के पानी अमृत पानी, पी लेवा संगवारी हो। जिनगी करारी नोहे लबारी, आही सबके पारी हो। जिनगी करारी नोहे लबारी, आही सबके पारी हो। अरे मया के डोरी बारा कोरी, मया के डोरी। मया के डोरी बारा कोरी, झन डोले तोर ईमान हो। गा ले संगवारी, मन मा बसा ले सीताराम ला। भज ले मोर दीदी, मन मा बसा ले सीताराम ला। धन्यवाद संगवारी हो। जेन हमन अइसन भारत देश म रहिथन। कइसन भारत देश? जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। कइसन भारत? ये धरती जहाँ पर ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला, जपते प्रभु नाम की माला। यहाँ हर बालक एक मोहन है और राधा एक एक बाला, राधा एक एक बाला। जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपनी डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। अइसन भारत देश के एकलौतीन दुलौरिन बेटी छत्तीसगढ़। धन्यवाद संगवारी हो, दाई हो, जेन हमर जनम छत्तीसगढ़ असन भुइयां म हो हे। काबर? ये जे भारत देश हे ना, हमर छत्तीसगढ़ असन कई ठन राज्य होही हो, कई ठन राज्य। बिहार ल धर ले, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, कई ठन राज्य, लेकिन छत्तीसगढ़ ओमे दुर्लभ हे दाई हो। काबर? छत्तीसगढ़ में इतना रामायण सुने जाथे ना, जतना कोनो राज्य में नहीं सुने जाय। कोई राज्य में चल दे, अतना रामायण कथा नहीं होय। छत्तीसगढ़ में तो देखो ना दाई हो, छट्ठी होही तब रमायन, पूजा कराबो तब रमायन, पितर मिलाबो तब रमायन, कोनो तिहार बार होगे तब रमायन, प्रतियोगिता कराबो तब रमायन, सम्मेलन कराबो तब रमायन, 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 रमायन। अउ ये रमायन का हे? हैं? ये रमायन दाई वो रमायन हे, जेला भगवान शंकर अउ माता सती सुने बर जाथे, जानथो? दुर्लभ हे ये ह। कोनो हीरो हीरोइन अपन जाकेट ला बेचबो किही ना, वहू लाखों में बिकथे, लाखों में पहिने वाले सूटर ह। कोनो हीरोइन हीरो सन कोनो फोटो खिंचवा ली त जगह जगह देखाही, देख मैं हीरो सन फोटो खिंचवाहूं, हीरोइन सन फोटो खिंचवाहूं। ये कोई बड़े बात नहीं हे साहब, बड़े बात हे कि हमन राम कथा सुनत हन काला, जेला शंकर सुनथे। अइसन राम कथा। तो चलो दाई हो, जम्मो झन ह ये राम कथा सुने बर तो सुनेंगे। पहिली भगवान गणपति के वंदना करने वाला, जेकर ले कोनो बाधा विघ्न झन आए। हैं? चलो भगवान गणपति के वंदना। अरे माने ला देके मान ला पाथंव, अज माटी खा के सोना वो गाथंव। माने ला देके मान ला पाथंव, माटी खा के सोना वो गाथंव। भारत माता के रतन बेटा गढ़िया आंव जी। मैं छत्तीसगढ़िया आंव गा, मैं छत्तीसगढ़िया आंव जी। अरे मोर चंदैनी गोंदा के लहरिया आंव ना। मैं छत्तीसगढ़िया आंव वो, मैं छत्तीसगढ़िया आंव रे। चलो एक बार जोरदार गणेश भगवान के लिए जयकारा, ओकर बाद राम कथा के रस गंगा म जम्मो झन डुबकैया लगावा। बोल गजानंद महाराज की। पहिली बंदना पहिली बंदना, पहिली बंदना मैं गणपति देवला। आ मोला तार ले, उबार ले, उबार ले न गा। आ मोला तार ले, उबार ले, उबार ले न गा। पहिली बंदना, पहिली बंदना, पहिली बंदना मैं गणपति देवला। आ मोला तार ले, उबार ले, उबार ले न गा। आ मोला तार ले, उबार ले, उबार ले न गा। आजा मोला तार ले, उबार ले, उबार ले न गा। आ मोला तार ले, उबार ले, उबार ले न गा। हरि बोल। जय हो। पावे महादेव गजानन। माता तोरे पार्वती हे, पिता हवे महादेवा गजानन। माता तोरे पार्वती हे, पिता हवे महादेव गजानन। माता तोरे पार्वती हे, ओरे, ओरे हो। पिता हवे महादेवा गजानन। पान पीला मारे। पापी ला मारे, पापी ला मारे, प्रभु भक्त ला तारे गा। आ मोला तार ले, उबार ले, उबार ले न गा। आजा मोला तार ले, उबार ले, उबार ले न गा। आ मोला तार ले, उबार ले, उबार ले न गा। आ मोला तार ले, उबार ले, उबार ले न गा। रिद्धि सिद्धि तोर चंवर डोलावय, संत करे नित सेवा गजानन। रिद्धि सिद्धि तोर चंवर डोलावय, संत करे नित सेवा गजानन। रिद्धि सिद्धि तोर चंवर डोलावय, संत करे नित सेवा गजानन। रिद्धि सिद्धि तोर चंवर डोलावय, संत करे नित सेवा गजानन। तोर परसाद तोर परसाद, तोर परसाद सारी बाधा बिधन टरे गा। आ मोला तार ले, उबार ले, उबार ले न गा। आजा मोला तार ले, उबार ले, उबार ले न गा। आ मोला तार ले, उबार ले, उबार ले न गा। पहिली बंदा पहिली बंदा, पहिली बंदा मैं गणपति देवा ला। आ मोला तार ले, उबार ले, उबार ले न गा। आ मोला तार ले, उबार ले, उबार ले न गा। आ मोला तार ले, उबार ले, उबार ले न गा। आजा मोला तार ले, उबार ले, उबार ले न गा। आ मोला तार ले, उबार ले, उबार ले न गा। आ मोला तार ले, उबार ले, उबार ले न गा। आ मोला तार ले, उबार ले, उबार ले न गा। आ मोला तार ले, उबार ले, उबार ले न गा। आजा मोला तार ले, उबार ले, उबार ले न गा। बोल लखन सिया रामचंद्र की जय। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। श्री राम राम रघुनंदन राम राम। श्री राम राम भरताग्रज राम राम। श्री राम राम रण कर्कश राम राम। श्री राम राम शरणं भव राम राम। आइए हनुमंत विराजिए, कथा कहूँ मति अनुसार। प्रेम सहित गद्दी धरा, पधारिए पवन कुमार। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। आवा विश्व वंदनीय भारत माता, जेकर एकलौती दुलौरिन बेटी छत्तीसगढ़ महतारी के कोरा मा विराजमान पावन पुण्य धरा धाम ग्राम कोकड़ी के जम्मो देवी देवता ला प्रणाम करत, माता आदि शक्ति स्वरूपा हमर दाई मन ला, माता कौशल्या, माता सुमित्रा, माता कैकई बरोबर गोड़ हाथ ला लमाए, पाँव परत दाई। संगे संग आदरणीय दशरथ तुल्य हमर ददा मन ला, राजा जनक जइसे महान विवेकी आदरणीय गुरुजन मन ला, संगे संग बहुत सुंदर से सरल सहज मृदुभाषी हमर संचालिका दीदी ला, अभी नइ हे, बोचक गे हे, अउ संगे संग मंच म विराजमान हमर विद्वान गुरुजी मन ला, संगे संग हमर कर्कश कस वाणी ला जगह जगह पूरा गांव भर, ग्राम कोकड़ी के कोना कोना, कोंटा कोंटा बगरइया आदरणीय ध्वनि संचार यंत्र के माध्यम से ध्वनि प्रसारण करइया आदरणीय ऑपरेटर भैया ला, संगे संग बहुत ही सम्मानीय बड़े जन आयोजन करइया, ये मंच ला सजइया, संवरइया, जतेक भी आयोजक समिति हे, ओकर जम्मो पदाधिकारी मन ला, अउ संगे संग सोशल मीडिया के माध्यम से मोर धरोहर जो यूट्यूब चैनल हे, ओकर ऑपरेटर भैया आदरणीय, आप जम्मो झन के श्री चरण कमल में हमर पवन मानस परिवार, ग्राम मकरनपुर, सुकुलदैहान, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ के डहर ले कोटि कोटि प्रणाम हे। सिया राम मैं सब जग जानी और करहूँ प्रणाम जोर जुग पानी के साथ आप सब ला प्रणाम हे, जय जोहार हे, जेला स्वीकार करहू महतारी हो। आवव, तो आज काय जानथो वो? आय? आज काय वो? इतवार हे किथे। इतवार। इतवार हे। रविवार हे नी? ओला त महूं जानत हों बिहनिया के। हाँ, ओदे आर्गेंजा साड़ी किथे ना? हाँ, नीला साड़ी वाले वो दीदी बताइस हे, बसंत पंचमी के। प्रेम से बोले सरस्वती मैया की जय। काबर आज स्वर के देवी वीणा पानी ज्ञान दायनी माता सरस्वती के पूजन के दिन आय। तो आप मन करे हो नहीं महतारी हो? आय? नहीं करे हो? करना चाही। तो लइका मन ला संस्कार नहीं देतो वो? काय लइका मन ला संस्कार नहीं देतो? लइका मन आज तुहर लइका मन कोनो पूजा करे रहितिस ना, पेपर देवाय ल नहीं लगतिस, अइसने पास हो जातिस। हाँ। काबर अभी ओ गुरुजी प्रदीप मिश्रा जी काय ये मंतर दे हे ना गा? पप्पू, श्री शिवाय नमस्तुभ्यम, एक लोटा जल और सारी समस्याओं का हल। अरे भैया, जब आपके मन में है छल, आपके मन में है कपट, तो कहाँ का होगा समस्या का हल? हाँ? कहाँ होही? शंकर भगवान अकबका जथे, शिव शक्ति भारी बाढ़ गे, शिव महिमा। जब ले शिव महापुराण हो। अच्छा जानथो, शिव महापुराण के कथा कहाँ होइस सबले पहिली जानथो? हमर छत्तीसगढ़ में। हाँ? चाय बनवाओ। अरे भाई, मैं एक ठी मोर गंदा आदत हे, मैं किथों ज्यादा पूछथों कम। अरे उल्टा कहि परेंव गा? पूछथों ज्यादा किथों कम। सबले पहिली शिव महापुराण के कथा हमर राजनांदगांव जिला में होइस हालेकसा में। बोलो शंकर भगवान की। कोनो गे रहो का हालेकसा? हैं? शिव महिमा भारी बाढ़ गे हे। हाँ, अउ सही बात हे, सिरतोन में काबर नहीं बाढ़ही? पहिली 2-3 साल पहिली जाके देखन, हाँ, मंदिर में, शिव भगवान के मंदिर में मरे रवैया नहीं रहय, खंडहर पड़ गे रहय। एक दिन, साल भर में एक महीना, एक महीना चार सोमवार उपास रहय, चार सोमवार उपास रहय, सावन सोमवारी, ओकर बाद हो गे। लेकिन अभी प्रदीप मिश्रा जी के जब शिव महापुराण कथा होइस नहीं, तो हमर छत्तीसगढ़ ही नहीं, हमर कोकड़ी गांव ही नहीं, पूरा भारत देश अउ पूरा विश्व पूरा शिवमय हो गे। प्रेम से बोलिए भूत भावन भोलेनाथ की जय। काबर इही संस्कार हे। कोनो कोनो मन कथे, "वा पर राज ले आहे ओ पंडित हा, गाड़ा गाड़ा पैसा लेथे, रुपया लेथे, लाखों रुपया करोड़ों माथे भैया, अउ हमर छत्तीसगढ़िया मन ला बुद्धू बना के चल देथे," कहिथे कोनो कोनो मन। मैं अवहेलना नहीं करत हों, चल कोई बात नहीं। ओ गुरुजी के कथा स्थल म अतेक आदमी रहिथे, अतेक आदमी रहिथे कि मत पूछो। मान लो पप्पू जोड़बे ते, मान लो 10 लाख आदमी सुनइया गे हे दीदी, है नी डोकरी दाई? 10 लाख आदमी गे हे, अउ वो मन 10-10 रुपया चढ़ाही, जल्दी गुना कर। कतेक होही? हैं? चल, कोई बात नहीं, कतनो रुपया ले, कइसनो करे, ओकर आय ले तो शिव महिमा, शिव भक्ति बाढ़िस महतारी हो। कम से कम हमर मन के अंदर में भक्ति जागिस हे, हैं? आजकल अभी कड़कड़ाक ठंड करे रहिस हे, शिव भगवान अकबका गे रहिस हे, अरे पटेल, काला कहिबे यार, 4 बजे नहीं रहा, इतना रुत होथे, भल्ला भल्ला जाड़ पड़ जाथे। सही बात हे। आज एक बात हे, हमरे गांव के बात हे, महूं बढ़िया बिहनिया ल नहा धो हों, बढ़िया मंदिर में गे हों, एक झन काकी रहे, ओकर अंदर में एक झन अउ चाची रहे, मतलब दोनों चाची काकी, है नी? त एक झन बढ़िया पूजा करत रहे, श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर ओमकारा। एक झन काकी रहे बहिरी में, काकी, मोला रामायण में जाना हे, वो वहाँ दुरुग डहार, उतई डहार, आओ कोकड़ी, भानपुरी, एक कन मोला जगह दे देतेव काकी, लेट हो जाही वो, 10 बजे पहुँचना हे के। त ओम नमः शिवाय, एक झन काकी हे, एक झन पड़ोसी, अई, हाँ, भाग भई गे, आगी लगत हे एकर पूजा हे गुड्डू, कहाथे। कइसे? इहाँ तो अब पानी चढ़ोला हे, अउ ते आगी लगत हे किथस काकी की। त कथे, आधा घंटा ल करथे गा, आधा घंटा ल, रोज जगह नहीं देखे के। वो काकी देखते रहिगे, मोला रुक, काकी, मोला जल्दी जा, रुक ना गुड्डू, रुक ना कहिके। आखिरकार मोला जल रुतोन नहीं दिस दाई हो, मैं कहों जावत हों भोला, राज रख लेबे मोला कहिके। तब मोरो भोले नाम हे, ओकरो भोले नाम हे, दोनों सही नाम आय। बोलो भूत भावन भोलेनाथ की जय हो। अइसन ढंग ले भक्ति हे। लेकिन एक चीज देखो महतारी हो, जब शिव महिमा आइस हे, शिव महापुराण के कथा होइस ना, हमर छोटे-छोटे गांव के लइका मन ला देखथों, छोटे-छोटे गांव के लइका मन, हमर गांव के लइका मन ह बढ़िया सुब्बल उठथे, नहाथे, धोथे, स्कूल कपड़ा पहिनथे अउ स्कूल यूनिफॉर्म में मस्त अइसे लोटा ल धर के जब मंदिर जाथे अउ मंदिर जाथे ना, ओकर बाद वो लइका ह जब जल चढ़ा के आथे रितो के, अउ सांझ कन बढ़िया ना, बहुत सुंदर ना आरती करथे, आरती करथे, अउ आरती करे के बाद जब लइका मन आथे त एकदम मन गदगद हो जाथे, मन हृदय एकदम गदगद हो जाथे कि कितना मस्त संस्कार हे लइका मन के, कितना मस्त संस्कार हे कहिके। लेकिन आजकल के लइका मन काला कहिबे, विशेषकर नारी दाई मन ला पाँव परत हों। नारी मन के जनसंख्या देख लो, अउ नरवा मन के जनसंख्या देख लो। मतलब भैया मन के, क्षमा करहू, है नी? बढ़िया भैया मन धर के आ हे होंडा, लेकिन ओकर जगह भारी दिखत पोंडा। दिखत नहीं? आज युवा साथी मन ला दो, अभी के युवा साथी मन ला, सब ये धर्म, जो धर्म के कार्य हे ना, ओकर से दूर होते जात हे, दूर होते जात हे। जब हमन वहां ते, कैसे भांचा? 2024 के चप्पल वहां 25 में पहिन के आए, देखत हे। बोलो सियावर रामचंद्र की जय। अच्छा, हाँ, का कहत रहों, अभी के लइका मन, हम जब छोटे छोटे रहन ना दाई हो, छोटे छोटे रहन, त अपन माँ मन ला कहन, "माँ, मोला 1 रुपया दे ना, 2 रुपया दे ना, नड्डा खाहूँ, कॉपी पेन लूहूँ, चॉकलेट लूहूँ," कहिके। हाँ, लेकिन अब के लइका मन ह का कहिथे, अब के लइका मन बदल गे हे। उल्टा उल्टा एक से एक नशा पान करथे, का कहिथे, "ए मैया सार दे, मूलचंद सितार दे, पैसा कौड़ी नहीं हे दाई, मोला तैं उधार दे," कहिथे अब के लइका मन। अउ का कहे, "माँ, मोला एक घाव नहीं, दू घाव नहीं, तीन घाव मार ले मुटका, अउ 10 रुपया दे न माँ, खाए बर जाहूँ गुटका," कहिथे। अइसे हे अभी के लइका मन ह महतारी हो। तो बिल्कुल हम अपन लइका ला जब तक संस्कार नहीं देबो, तब तक वो लइका ह संस्कारवान नहीं बनही महतारी हो। अब लइका रोवत हे, लइका रोवत हे, ओला एक दिन रोही, दू दिन रोही, तीन दिन रोही, लेकिन वो लइका ला तैं ह संस्कार नहीं देबे, तो वो लइका जिंदगी भर रोही, वो लइका जिंदगी भर रोही, वो लइका जिंदगी भर रोही महतारी हो। अपन लइका ला संस्कार देना जरूरी हे। लइका ला जइसे जइसे घर दुआर तइसे तइसे फइका, अउ जइसे जइसे दाई ददा तइसे तइसे लइका कथे नी, सियान मन हाना जोड़े हे वो। तो आज के गांव म बहुत सुंदर दो दिवसीय मानस सम्मेलन, त्रिवेणी संगम, पतित पावनी मानस रूपी गंगा के अविरल धारा बोहाय बर जात हे, जेमे हम सब डुबकी लगात हन। तो बिल्कुल ये डुबकी लगा के अपन भवसागर ले पार होना हे, अपन जीवन ला कृतार्थ करना हे, इही सार हे महतारी हो। अच्छा, के साल होगे तुंहर गांव रामायण होत? 12 साल। शानदार 12 साल। एक बार जोरदार ताली बजा दो समस्त आयोजक परिवार बर, अइसे होना चाहिए। अउ हर साल, मैं तो कहंव, हर साल होय, एको दिन आड़ मत परे, हर साल होय। इही तो संस्कार हे गा। कोनो गाड़ी लावत हे, कोनो मोटर कार लावत हे, अउ धन्य हे कोगड़ी गांव वाले, जे अपन गांव में रामायण करा के संस्कार लावत हे, अपन गांव में रामायण करा के संस्कार लावत हे। अरे, कोनो भाजपा अउ बीजेपी के सरकार लावत हे, लेकिन धन्य हे कोकड़ी गांव के आयोजक परिवार, जे अपन गांव में रामायण करा के संस्कार लावत हे, अपन गांव में रामायण करा के संस्कार लावत हे। इही तो संस्कार आय महतारी हो। अच्छा, कोन कोन खड़ा होवत हो? आय? इकरेच मन के ताय। हाँ? राशन कार्ड इकरेच नाम। जमीन जायदाद सबो इकरेच नाम। अभी बतात हों ना, पुरुष लोगन मन भारी गुस्सिया गे हे। राशन कार्ड ला करिस त करिस, अउ कहीं कुछ चीज ला इकर नाम करिस त करिस। सरपंच ला घलो महिला मन ला दे दे। जे गांव में 10 झन खड़ा होवइया में दुए झन खड़ा होय, ले दे। अउ उल्टा कहाथे, ले दे। होबे वो खड़ा? हम नहीं दादा, हम नहीं मरत रहन। वो पंचायती राज मर जाय के। तुंहर गांव का हे? सामान्य। अच्छा, दोनों खड़ा हो सकत हे, हे नहीं? चलो खड़ा हो भैया, जतेक झन तुंहर गांव में खड़ा होही, सब जीत जाय भगवान राम के कृपा से महतारी हो। जोरदार ताली बजा दो। हाँ, चलो, कथे ना, राम कथा सुंदर करतारी और संशय विहंग उड़ावन हारी। तो राम कथा में बिल्कुल हम सब ला ताली बजाना हे। आज अंतिम दिवस आय अउ अंतिम दिवस में हम सब ला आनंद लेना हे, नाचना हे, झूमना हे, गाना हे। काबर? आज आखिरी दिवस आय। काली जुवार सम्मार के नहीं मंगल के ये पूरा पंडाल ला निकाल डरही ऑपरेटर भैया हा, हे नी? हम सब झन चल देबो, पाइप वाइप ला निकाल डरही, अउ तुमन एमेर आके जय जय ताली ल बजाहू, त कही, "अई हाय, वा देखत हस वो, वहा दे इकरे घर बहू कइसे बही पगली हो गई, कहीं टोनही बुद्धि सीखत हे का वो, वहा जय जय के ताली बजात हे," किही नहीं। तो आज अंतिम दिवस हे महतारी हो, हे ना? तो आदरणीय संचालिका दीदी के माध्यम से बहुत ही सुंदर से हमन सातवां नंबर के मंडली आन, अउ हमन ला जो सोपान मिले हे, वहू सातवां कांड हे रामायण के। सात सोपान होथे, हे ना? सात सोपान में ते बाल कांड ला चरण कहे, अयोध्या कांड ला कमर बताए हे, अउ अरण्य कांड ला पेट, अउ किष्किंधा कांड ला छाती, अउ सुंदर कांड ला गला, अउ लंका कांड ला मुंह, अउ उत्तर कांड ला मस्तक। ओकरे सेती सारी सोपान के, सारी कांड के उत्तर, ये उत्तर कांड में बहुत सुंदर से संचालिका दीदी के माध्यम से, आप सबो के माध्यम ले भगवान श्री रामचंद्र जी के आशीर्वाद रूपी बहुत सुंदर से मोर बंटवारा में प्रसंग मिले हे। राम बिरह सागर महा भरत मगन मन हो, अउ विप्र रूप धरि पवन सुत आई गयु जनु पोत। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। ये पावन से प्रसंग में हम सब ला सार गर्भित चर्चा करना हे महतारी हो। मैं कोई कवि नो, कोई चतुर नो, कोई ज्ञानी नो, कोई संत महात्मा नो, बस मैं एक आम मनुष्य हूँ महतारी हो, हे ना? नौसिखिया लइका हूँ, 25 साल मोर उमर हे, बर बिहाव नहीं होय हे, 2 साल मोर रामायण कथा पढ़त होय हे, मोला कोई ज्ञान नहीं हे। मैं अपन जितना ज्ञान हे, जितना अपन कर सकथों, बता सकथों, आप सबो के बीच चर्चा करना हे प्रस्तुत प्रसंग में। ओकर पहिली एक भजन, तत्पश्चात पावन कथा प्रसंग के ओर जोड़े बर जाबो। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। बोल लखन सिया राम चंद्र की जय। घेरी बेरी केहे ल काबर लगथे गा? एक घौं सेट हो गे, दे बटन बस। घेरी बेरी के नइ हे बबा, नइ बिगाड़न तोर माइक ला गा। हेलो। नइ बिगाड़न सियान, राम रामायण हरे भइया, नइ कहन। सियावर रामचंद्र की जय हो। ला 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 ला। आहा। आहा। ला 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 ला। संगवारी रे, ते तो माया म भुला गे। संगवारी रे, ते तो माया म भुला गे। बेरा पहा गे, तभो ले नइया। बेरा पहा गे, तभो ले नइया। राम कथा म थोरको मन ल नइ लगाए जी। मीठे लागे संगी तोर लबारी रे। ते तो माया म भुला गे संगवारी रे। ते तो माया म भुला गे। दाई हो, किथे जब कई जनम के पुण्य के उदय होथे ना, तब जाके मनखे तन मिलथे। अउ कई जन्म के पुण्य के उदय होथे, तब राम कथा सुने के शुभ अवसर बनथे। अउ बाँचे खोचे कोनो अउ बाँच गे पुण्य, तब कहूँ राम कथा सुने के मौका मिलथे। ये गांव के जम्मो आदमी जानत होही कि हमर गांव में राम कथा होवत हे। रात के बेरा हे साहब, कोई ल कमाए ल जाना नहीं हे। खाना खातिस, राम कथा सुनतिस, लेकिन नहीं। काबर? ओकर पुण्य के उदय नहीं होय हे। राम कथा किस्मत वाले ल मिलथे जी, ये नानमुन चीज नो हरे। तेकर सेती जतका हो सके, एक घड़ी या दो घड़ी, पुनिया दो के आध, तुलसी चर्चा राम के, कटे कोटि अपराध। अगर ढंग लगा के 5 मिनट घलोक सुन लेन ना, 12 साल हो गए आप मन के गांव में राम कथा होवत, लेकिन मनखे मन के जिंदगी देखबे, बारा हाल हे। राम कथा सुने के संगवारी हो, मन लगा के सुने के हरे। तोर भक्ति के पीरा, तोर भक्ति के पीरा, दिन दिन बाढ़े। मोर रघुराई प्रभु मोला मोहि डारे। मोर सांवरिया रामा मोला मोहि डारे। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय हो। प्रभु मोला मोहि डारे, मोर सांवरिया प्रभु मोला मोहि डारे, मोर रघुराई प्रभु मोला मोहि डारे, मोर सांवरिया प्रभु मोला मोहि डारे। तोर माया के पीरा, होरे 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 होरे, होरे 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 हो। तोर माया के पीरा दिन दिन बाढ़े। मोर रघुराई रामा मोला मोहि डारे, मोर सांवरिया प्रभु मोला मोहि डारे, मोर रघुराई प्रभु मोला मोहि डारे, मोर सांवरिया प्रभु मोला मोहि डारे। जब ले देखेंव तोला मन हरिया गे, अइसे लगे प्रभु जइसे सावन आ गे, अइसे लगे रामा जइसे सावन आ गे। जब ले देखेंव प्रभु मन हरिया गे, अइसे लगे प्रभु जइसे सावन आ गे, अइसे लगे रामा जइसे सावन आ गे। तोर बिना रामा मोला, होरे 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 होरे, होरे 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 हो। तोर बिना रामा मोला कहीं न सुहावे। मोर रे मयारू रामा मोला मोहि डारे, मोर रघुराई प्रभु मोला मोहि डारे, मोर सांवरिया प्रभु मोला मोहि डारे, मोर रघुराई रामा मोला मोहि डारे। सुध मोर राख लेबे, मोर कोति झांक लेबे, चरण म परे हवंव, भव ले उबार लेबे, चरण म परे हवंव, भव ले उबार लेबे। मोर तन राख लेबे, मोर कोति झांक लेबे, चरण म परे हवंव, भव ले उबार लेबे, चरण म परे हवंव, भव ले उबार लेबे। तोर माया के पीरा, होरे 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 होरे, होरे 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 हो। तोर माया के पीरा दिन दिन बाढ़े। मोर रघुराई रामा मोला मोहि डारे, मोर सांवरिया प्रभु मोला मोहि डारे, मोर रघुराई प्रभु मोला मोहि डारे, मोर सांवरिया रामा मोला मोहि डारे, मोर रघुराई प्रभु मोला मोहि डारे, मोर सांवरिया रामा मोला मोहि डारे, मोर रघुराई प्रभु मोला मोहि डारे, मोर सांवरिया रामा मोला मोहि डारे, मोर रघुराई प्रभु मोला मोहि डारे, मोर सांवरिया प्रभु मोला मोहि डारे, मोर रघुराई प्रभु मोला मोहि डारे, मोर सांवरिया प्रभु मोला मोहि डारे, मोर रघुराई प्रभु मोला मोहि डारे, मोर सांवरिया प्रभु मोला मोहि डारे, मोर रघुराई रामा मोला मोहि डारे, मोर सांवरिया प्रभु मोला मोहि डारे। पूरा गला खराब हो गे महाराज, का कहिबे गा। अइसने कोनो प्रतियोगिता मंच होगे ना, एके गांव बइठ जाही गा। जय श्री राम, बोल लखन सिया रामचंद्र की जय हो। राम बिरह सागर महा भरत मगन मन हो, अउ विप्र रूप धरि पवन सुत आइ गयु जनु पोर। मानस प्रिय श्रोता समाज, बहुत ही सुंदर से प्रसंग, भारत दर्शन महाकाव्य श्रीमद् रामचरित मानस के सप्तम सोपान उत्तरकांड के बहुत ही सुंदर से दोहा क्रमांक 1 ख के बहुत ही सुंदर से। ये बात कोन जगह के आय? ये बात कोन जगह ले प्रारंभ होइस? राम बिरह सागर मह भरत मगन होत। जब प्रभु श्री रामचंद्र जी ह महतारी हो, ओ रावण के वध करके जइसे अयोध्या में अवइया रिहिस, ये बात कोन मेर ले प्रारंभ होय? रहा एक दिन अवधि करे अति आरत पुर लोग, अउ जहाँ जहाँ तोषहि नारी नर कृश तन राम वियोग। ये कोन जगह के बात हे? अयोध्या वासी मन महतारी हो, प्रभु श्री रामचंद्र जी ला 14 बरस के वनवास होय रिहिस नहीं, 14 बरस के वनवास होय रिहिस ना, तब प्रभु श्री रामचंद्र जी ला वो 14 बरस के वनवास में 13 बरस 29 दिन बीत गे रिहिस, एक दिन बचे रिहिस। रहा एक दिन अवधि कर अति आरत पुर लोग। एक दिन बचे हे कि पूरा अयोध्या वासी मन, अवध वासी, अवध काला किथे? अवध, अ ला हटा देबे त का वध बचही नहीं? अवध, जहां काकरो वध नहीं होय। अयोध्या, अ मने आराधना, यो मने योग, या मने याचना, ध्या मने ध्यान। जहां आराधना हो, याचना हो, ध्यान हो, योग हो, ओही ला तो अयोध्या कथे महतारी हो। तो जम्मो अयोध्या वासी मन शोक भरे दुख व्याप्त करत, आज मोर राम अवइया हे, आज हमर राम अवइया हे, हमर राजा अवइया हे। 14 बरस के बनवास गे रिहिस हे, तिहा ले वापिस अवइया हे कहिके जम्मो अयोध्या वासी मन हा बढ़िया खुशी मनात हे अउ दुख व्याप्त घलो करत हे। हमर सेती प्रभु श्री रामचंद्र जी ला वन में जाए बर पड़िस, 14 बरस के बनवास जाए ला पड़िस कहिके महतारी हो। अउ आगे बाबा जी का लिखिस, भरत नयन भुज दक्षिण फरकत बारही बार, अउ जानि सगुन मन हरषे अति लागे करन विचार। भरत भैया जानथव, भरत कोन हे? भरत भैया के आँखी ह फरके लगत हे। आँखी फरकथे नहीं कभू कभू, ध्यान दे हो नहीं, कभू अचानक से आँखी फरकथे नहीं दाई हो, हैं? तभे त गाना बने हे गा, डेरी आँखी फरके सगुन जागे ना। गाना बने हे नहीं भैया? हैं? हाँ, तो खासकर सियान मन बताथे, सुने हन, महतारी मन के डेरी आँख फरकथे कथे नहीं, डेरी आँखी हा, त शुभ होथे कथे वो। काकरो फरके हे? मोर डहर को, मोर कोती ल देख ना मौसी। तोला कहेंव वो, लुक एट मी, मतलब लड़ेर के देखो कहाथों। सबो कोई ला, है नी, जे सीखे पढ़े हो ते मन मत देखो दादा। पाँव परत। बोलो लखन सिया रामचंद्र की जय हो। भरत नयन भुज दक्षिण फरकत बारहि बार। भरत जी के आँखी ह फरकत हे ना, तो भरत जी ह जान डरिस, जानि सगुन मन हरष अति लागे करन विचार। वो विचार करे लग जथे भरत ह कि कहीं न कहीं शुभ होने वाला हे, अउ कहीं न कहीं शुभ अइसे होने वाला हे कि मोर भैया राम, मोर आराध्य राम अवइया हे कहिके। प्रभु भरत जी हा अउ डेरी आँखी फरके सगुन जागे ना कहिथे, सही बात हे, डेरी आँखी फरकथे त सगुन होथे कहिथे, खासकर माई लोगन मन के। अउ हमर मन के कोई जेवनी आँखी फरक गे ही नहीं, तहन भइगे घर में जाबो तहन गारी खाबो। रात दिन त आय गा राम आय। हाँ, रात बिकाल के होथे, 1 बजे जाथन, "माँ, माँ वो।" नहीं सुने। "माँ वो।" खिड़की डहर ले चिल्ला, "माँ।" "का होगे रे? रात बिकाल के आथो।" अइसन ताय। अइसन ढंग ले, लेकिन भरत भैया हा दुख व्याप्त घर करत हे, अउ हर्षित हर्ष खुश घलो होथे कि मोर डेरी आँखी फरकत, मतलब कहीं न कहीं सगुन होने वाला हे। जइसे कि अउ सगुन काला कथे हो? कौआ नहीं नरियाथे हो? अब के लइका मन नहीं जाने, हमन नान नान रहन ना पप्पू। कौआ, हाँ, वो कोलिया बारी डहर वो पुनगा पेड़ में कौआ मन हा नरियाय। त कहय, "बेटा भोले, सगा आही रे, तोर बुआ मन आही," तइसे लगथे कि तब मैं एकदम मस्त खुश हो जांव। घर भर ले छोटे मिही आंव, बुआ आही मतलब 100 रुपया पक गे। है नी? कौआ हा नरियाय, अउ कौआ हा अइसे चारा बांटे ना, तो सियान मन कहय, "सगा आही कि।" अब के सगा मन तो बता डरथे। हाँ, हेलो, हाँ समधी, मैं पाऊ आरम पहुंच गे हों, आवत हों, रात रुकहूं, है नी? त देख ले। उतई हे, आज तो चालू रही का समधी कथे। जानथो नहीं? शोले, नीला ढक्कन वाले हो, नहीं जानो तुमन? एतिक मन जानथे, हाँ, ओहू मन नहीं जानही, चिमनी बनाथे। इमन बउरथे, तहन इमन चिमनी बनाथे। नीला ढक्कन वाले हो। अब मोबाइल में पता चल जाथे, लेकिन पहिली सियान मन ह ना, कौआ चारा बांटे, कौआ नरियाय, त जान डरे कि आज हमर घर कोनो सगा अवइया हे, पहुना अवइया हे। हाँ, जान डरे, सिरतोन बात हे महतारी हो। ये कोई हास्य के बात नो हे, प्रसंग में हवे ते बतात हों भैया, है नी? अंते तंते मत कुआ दे, पीछू वाले देख, वह मोबाइल चलात हे। भाग भइगे गा। मोबाइल में का मिलही वो? आय? जेकर हाथ में देखबे, तेकर हाथ में मोबाइल। काला कहिबे, लइका ल देखबे त मोबाइल, सियान ल देखबे त मोबाइल। वो सेप्टिक में तक मोबाइल ल चलात बइठे रहिथे गा। कोई गलत केहेंव दाई? मौसी? सही बात आय नहीं? काला कहिबे? वो आधा झन मन मोबाइल चलात हे। आपके हाथों में रखा वो एंड्रॉइड का मोबाइल अच्छा लग रहा है। आपके हाथों में रखा वो एंड्रॉइड का मोबाइल अच्छा लग रहा है और साथ में आपके चेहरे का स्माइल अच्छा लग रहा है। अब बड़े ही प्यार से आप उसे कोचक रहे हैं ना, वो स्टाइल अच्छा लग रहा है। एक बार ये मोबाइल वाले मन जोरदार ताली बजा दो। हाँ, वही मिलही संस्कार। अब मैं चिल्लात हों ते फोकट हे। मोबाइल में संस्कार मिलने वाला नहीं है, मोबाइल में संस्कार मिलने वाला नहीं है भैया हो, पाँव परत हों। मोबाइल के सदुपयोग भी हो सकत हे, लेकिन आज के मनखे मन मोबाइल के सदुपयोग नहीं करे, दुरुपयोग करथे। हाँ, संस्कार नहीं मिले मोबाइल में। आजकल के नोनी मन ल देखथव, पहिली शहर के मन ह, पहिली शहर के मन ह सब फैशन में रहय, अउ शहर के मन ह पहिली इंस्टाग्राम, वाह रे इंस्टाग्राम, इंस्टाग्राम में रील बनाथे, वीडियो बनाथे अब के नोनी मन ह। हाँ, अब के नोनी मन ह, ओकर दाई ह मांजत रही महतारी ह, अउ नोनी ह छत में चढ़ के वीडियो बनाथे। रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, रानी के फुंदरा ला राजा धरे गहना। तान ओकर दाई ह बर्तन मांजत मांजत कहत हे, रहि रहि के कहत हों माने नहीं कहना, रहि रहि के कहत हों माने नहीं कहना। अरे बर्तन बहार देते, पानी डोहार देते, घर ला मांज देते, त मैं कथों नहीं माने ना। तोर बेटी बिगड़ गे नहीं माने ना, तोरे लइका बिगड़ गे नहीं माने ना। ये सब हे, ये सब मोबाइल में सब बतात हों ना। भैया मन ल, हमर जइसे, हाँ, हमर जइसे लड़का मन ल कि आजकल के नौजवान, ओकर फैशन देखथो भैया, माँ कसम। ओकर जींस पहिने ल देखथों मैं, का बताऊं, एकदम कसटोटी हो गे तइसे रेंगथे वो। मैं तो नहीं, एकदम बोचकी जही का रे कहिथों मैं। ओकर जींस पहिने ल देखथों मैं। कान म बाली, मुंह म डाढ़ी, कान म बाली, मुंह म डाढ़ी, अउ कुकरा चुंदी कटाए हे। अरे हरियर पिंवरा चुंदी दिखत हे, जइसे जेंवरा बोवाए हे। अरे देख दाई तुंहर लइका ला, कइसन रूप बनाए हे। अरे देख बबा तुंहर लइका ला, कइसन रूप बनाए हे। बहुत सुंदर पंक्ति लिखे हे, पंक्ति बोलत हंव, कोन लिखे हे? हमर गुरुजी ग्वाला प्रसाद नटखट जी, जोशी लमती के रहवइया आय वो। हाँ, वइसने ये सब विडंबना हे, बोलबे त ना दुख होथे, बड़ा दुख होथे। आज हमर बहिनी मन ल कहिबे, हम कथन, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते तहाँ देवता निवसन्ति। जहाँ नारियों की पूजा होती है, वहाँ देवता निवास करते हैं। आज हमारी बहन बेटियां हर जगह आगे है, चाहे धार्मिक मंच हो, चाहे शिक्षा के क्षेत्र हो, चाहे खेलकूद के क्षेत्र हो, हर चीज में हमारी बहनें आगे है, हर चीज में हमारी बहनें आगे है कथन। लेकिन कई कई बहिनी मन ल देखथों, फैशन के दौर म, अउ ये इंस्टाग्राम में लाइक फॉलोवर पाए बर का नहीं का करथे महतारी हो। बोले में अच्छा नहीं लगे। आजकल के बहिनी बेटी मन ल देखथों, इतना छोटे छोटे कपड़ा पहिनथे, जींस टॉप पहिनथे, इतना छोटे छोटे कपड़ा पहिनथे कि मत पूछो। उही इंस्टाग्राम में लाइक अउ फॉलोवर बढ़ाए बर। अरे बाप के कपड़े फट गए बेटी को कपड़े पहनाने में, बाप के कपड़े फट गए बेटी को कपड़े पहनाने में, और बेटी के कपड़े फट गए इंस्टाग्राम में फॉलोअर्स बढ़ाने में, इंस्टाग्राम में फॉलोअर्स बढ़ाने में, इंस्टाग्राम में फॉलोअर्स बढ़ाने में। ये विडंबना हे। अउ बेटी बर कतेक सुंदर हमर कवि सुरेंद्र दुबे जी का किहिस कि फली फूली टहनिया, बेटियों की कितनी मजबूत स्थिति है। फली फूली टहनिया जड़ों के तरफ मुड़ी रहती है, और बेटियां कहीं भी रहे माँ बाप से जुड़ी रहती है, बेटियां कहीं भी रहे माँ बाप से जुड़ी रहती है। अरे बेटों के साथ तो माँ बाप रहते हैं, उन्हें आभास होता है, लेकिन बेटी उस सात समुंदर शिकागो में हो और माँ इस कोकड़ी गांव में खांस दे तो बेटी को एहसास होता है, तो बेटी को एहसास होता है, तो बेटी को एहसास होता है। हाँ, फोकट में नहीं कहत हों, एकर मतलब ये नहीं है कि हमन टूरा मन पूरा म बोहा गे हन। हमरो मन के भी कुछ रोल हे। हाँ, रात कन माचिस सिरा जाथे ना, त हमन ला भेजथे, नोनी मन ला नहीं भेजे। जा रे बेटा पप्पू, 2 रुपया के माचिस लाबे अउ 1 रुपया के पिपरमेंट चुचर लेबे। हाँ, लड़का मन ला भेजथे त हमरो मन के भी कुछ रोल हे दाई हो। अइसन ढंग ले, अइसन, अइसन, अइसन ढंग ले ताय। अब बात बात में बात बाढ़िस, पानी में बाढ़िस धान, अउ तेल फूल में लइका बाढ़िस, त खिनवा में बाढ़िस कान कथे महतारी हो। अब बात बात में बात बढ़ जाथे, बताय लग जाथे। पिंवरा बत्ती 1 घंटा कब बुलकिस पता नहीं चलिस, है नहीं? ओकरे सेती सम्मेलन मंच में ना मजा नहीं आय गा। काकरो घर छट्ठी बरही होही नहीं, तब बुलाहू त 3 घंटा ल जमाबो। कइसे पवन भैया, है नहीं? तो बिल्कुल आवो, एक भजन के साथ आप सबो से विदाई लेबो। अउ बता दो, बहुत बढ़िया मोर धरोहर यूट्यूब चैनल वाले भैया हे, जेकर चैनल आप सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, बेल आइकन के घंटी घलो दबा दो। संगे संग हमर पवन मानस परिवार, जेमे हमर नवा नवा गीत संगीत, है ना, भजन व्याख्या आप सब ला देखे ल मिलही। सीजी आर्ट, सीजी आर्ट करके यूट्यूब चैनल हे, जेकर आदरणीय हमर संचालक, पवन मानस परिवार के संचालक आदरणीय पवन कुमार सिन्हा जी के बहुत सुंदर से चैनल हे, जेला सब्सक्राइब कर दो आप सबो झन, मया दुलार करहू। आवा, बहुत ही सुंदर से प्रस्तुत दोहा के माध्यम से जो हमला मिले रहिस बंटवारा में, ओकर मैं संक्षेप में ओ बताना का चाहत हे, ओला आप सबो के बीच रख। राम विरह सागर महा भरत मगन मन मोर, विप्र रूप धरि पवन सुत आइ गयो जनु पोर। भरत जी ह विरह में भगवान ह मोला बने किही कि नहीं किही, प्रभु श्री रामचंद्र जी मोला बने कही कहिके, ओ विरह में हे, ओकर रूप, पवन कुमार भगवान श्री बजरंग बली जी महाराज ह तपस्वी के रूप धर के ओला भरत कर गे हे। ओ पावन से प्रसंग हम सब ला मिले रिहिस हे। आवव एक भजन, ओकर बाद पुनः आप सबसे विदाई लेबो, काबर बेरा एती के ओती पहात हे। अवइया मंडली ला अउ प्रस्तुति देना हे। आवव, आप सबो निर्छिक विवेकी ज्ञानमान अव, ज्ञानी अव। मोर ले कोनो बोले गोठियाए म कोई गलती होही तो बिल्कुल अपन लइका जान के माफी देहू, मोर गलती ले अवगत कराहू। मोर ले जतेक बन पड़िस प्रस्तुत प्रसंग ला आप सबो के बीच रखे के प्रयास करे हों। बोलिए श्री रामचंद्र की जय हो, पवन सुत हनुमान की जय हो। आखिरी बार ताली बजा दो ना वो, अइसे लेवो। बहुत बहुत धन्यवाद। जय जय सिया राम। बोल लखन सिया रामचंद्र की। पाना झर गे डारा देखता। हेलो जी, हेलो जी। ठुठमा पर गे राम। पाना झर गे डारा देखता, ठुठमा पर गे राम। देख मनखे के करनी ला, ये अंतस हा जर गे ना। ये नोहर भई गे दीदी वो, अरे नोहर भई गे भैया हो, ये माटी के काया रे नोहर भई गे, ये नोहर भई गे संगी हो, माटी के चोला रे नोहर भई गे। हरि बोल। काल रे, हो, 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 हरि के भजन ला गाले। भज ले वो दीदी वो, प्रभु के भजन ला गाले। सिया राम के, राजा राम के, सिया राम के, राजा राम के, महिमा के गुण गाले ना। चुपचाप बैठे रहो, ताली कोन बजाही वो? जिया झूम, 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 झूम नाचे ना। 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 गाले रे, हो, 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 हरि के भजन ला गाले। भज ले वो दीदी वो, प्रभु के भजन ला गाले ना। सिया राम के, राजा राम के, सिया राम के, राजा राम के, महिमा के गुण गाले ना। बोल श्री रामचंद्र भगवान की जय हो। जिया झूम, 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 झूम नाचे ना। जिया झूम, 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 झूम नाचे ना। जिया झूम, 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 झूम नाचे ना। जिया झूम, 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 झूम जिनगी हवय चरदिनिहा, धीरे धीरे बीतत हे उमरिया। कइसे भुला गे प्रभु ला, आके तैं माया नगरिया। ये जिनगी चार दिन के दाई हो, चार दिन के। अभी जेकर सन बने बने गोठियात हस, बने बने बातचीत करत हस, खाएन पिएन सो गे, सुबह उठे, पता चलिस ओ आदमी नइ रहिगे। चार दिन के जिनगी। याद रख सिकंदर के हौसले तो आली थे। वो सिकंदर जब पूरा दुनिया जीत दे रहिस वो, याद रख सिकंदर के हौसले तो आली थे। अरे जब गया वो दुनिया से, दोनों हाथ खाली थे। चार दिन के जिंदगी, तेकर सेती काय करबो? भजन करबो। अउ भजन काला कथे दाई हो? जब देख के पर पीरा, पन्नू बैरागी क्या गजब कहे हे। जब देख के पर पीरा, मन धरे नहीं धीरा, अंतस ह तलमलाथे, जीव कलप कलप जाथे। अरे आँखी ले आंसू चुहथे रे, इही ल तो भजन कथे। राम राम जपई भजन नोहे दाई, दूसरा के पीरा ल देखय, तेला कथे भजन। तेकर सेती कथे का, जिनगी हवय चार दिनिया, धीरे धीरे बीतत हे उमरिया, कइसे भुला गे प्रभु ला, आके तैं माया नगरिया, अरे कइसे भुला गे प्रभु ला, आके तैं माया नगरिया, पाले रे, प्रभु के मया ला पाले ना। गाले वो दीदी वो, हरि के भजन ला गाले ना। सिया राम के, राजा राम के, सिया राम के, राजा राम के, महिमा के गुण गाले ना। जिया झूम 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 नाचे ना। जिया झूम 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 नाचे ना। ओ जिया झूम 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 नाचे ना। जिया झूम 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 नाचे ना। अरे चढ़ती के बेरा उतरही, अंधियारी आँखी म भरही, देखते देखत सब उजरही, पाछू गुने ला जी परही। चढ़ती के बेरा उतरही, अंधियारी आँखी म भरही, अरे देखते देखत सब उजरही, पाछू गुने ला परही। का सोचथस समारू? ये घर मोर, ये दुआर मोर, ये खेती मोर, ये खार मोर, कुछ नोहे तोर। सुरता कर, पहिली ये घर तोर बबा के रिहिसे, आज तोर, काली तोर लइका के, परन दिन तोर नाती के, ते कति फेंकाबे पता नइ चलही। हैं? तेकर सेती दाई हो, हमर हाथ गोड़ तक हमर नो हरे वो। कोनो गोड़ ल हाथ ल लोकवा मार दिस ना, अब एक गिलास पानी उठाहूं हाथ में कहिबे त नइ उठे ओमे। तोर हाथ तक तोर नो हरे ते घर दुआर तोर। तेकर सेती का करन? भजन करन। का कथे? जिनगी हवय चार दिनिया, धीरे धीरे बीतत हे उमरिया, कइसे भुला गे प्रभु ला, आके ते माया नगरिया, अरे कइसे भुला गे प्रभु ला, आके ते माया नगरिया, पाले रे, हो, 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 हरि के भजन ला गाले ना। गाले वो, दीदी वो, प्रभु के भजन ला अब अइसन जोरदरहा ताली बजाना दाई हो ते जाड़ भगा जाए, काबर दूसरइया मंडली आवत हे। हमर मन में कोनो एको कनक, हमन तो चल देबो, तुमन बइठे बइठे ऊँघा जाओ, ताली बजाओ, जागो। जिया झूम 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 नाचे ना। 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 जिया झूम